स्टूडियो में कोन सुते 1 महीना, 2 महीना? साला कमर ह पिरावत दे मेर सुते सुते। कसम से कहाथंव दे मेर सुतथंव, मोर माँ की कसम कहाथंव, ए माँ की कसम खा के कहाथंव, ए अउ का बोलंव? आज किशन सेन के मजाक बनाए जाथे, आज किशन सेन ला गाली दे जाथे, काबर कि मैं इमोशनल अत्याचार नहीं करंव, तेकर सेती, है ना? बहुत रो सकथन, बहुत कलाकार, लेकिन मोर कलाकारी जो किशन सेन हे, वही पसंद करंव। ए दे, नहीं देखा, अरविंद कुर्रे, राजश्री स्टूडियो के मालिक, देखो, काला ओढ़े। सुते हे, देखो, स्टूडियो में सुते हे। काला ओढ़े काका, देख तो। हाँ, काला ओढ़े, देखो, दे, ये हमर जिंदगी हे। अइसने कोन डायरेक्टर अउ कोन सिंगर करथे, कोन हीरो करथे, मोला देखा दो बस आज तक कोई। कि नहीं, किशन सेन घमंडी हे, फलाना हे। भाई, अगर किशन सेन ला हॉस्पिटल, गरीब मजदूर मन बर हॉस्पिटल बनाना पड़ही ना, अगर हम घमंडी भी बनना पड़ही तो मैं बनहूँ, लेकिन ककरो दुख तकलीफ नहीं करंव जी। हम कभू होटल के डिमांड नहीं करें, काबर नहीं करें, एक एक रुपया बचही तो वो सपना हमर हॉस्पिटल के लिए जाही। महेंद्र महेश्वर जी बोले हे, कट्टर सतनामी के जवान हे। हाँ बोलते हो ना, वहाँ मोला रुकवातिस, लेकिन मोला हॉस्पिटल बनाना हे, एक एक रुपया आप मन 100-100 रुपया देवत हो ना, एकर ए मेर किशन सेन सुतथे, ए मेर हेलो डियर सुतथे, ए मेर सीजी लाइव सुतथे, ए मोर घड़ी पड़े हे, ए दे एक ठन मोर मोबाइल हे, ए दे एक ठन मोर टावेल हे, ए दे मोर बैग हे, ये मोर हे, ये दे, ये मोर मोजा हे, देखो मोर दवा फवा हे, मोर कंघी वंघी सब चीज, ये मोर चश्मा पहिनथंव, ये देखो, ये मोर देखो ब्लेजर, ये मोर कपड़ा, ये मोर ब्लेजर आप मन देखे हो, पहिनथंव, पहिन। आज किशन सेन के मजाक बनाए जाथे, आज किशन सेन ला गाली दे जाथे, काबर कि मैं इमोशनल अत्याचार नहीं करंव, तेकर सेती, है ना? बहुत रो सकथन, बहुत कलाकार, लेकिन मोर कलाकारी जो किशन सेन हे, वही पसंद करंव। 4 दिन की जिंदगी का रोहूँ धोहूँ जी, मैं करूँ, देखो, अइसने में किशन सेन पड़े रहिथे, वो कोन कलाकार रहिथे, अउ कहाँ हे अज्जू करिया फेमस हो, अज्जू का सुते, एती आ, एती देखा, अज्जू, अज्जू, उतना ब्लॉग बनाथंव। हाँ? ब्लॉग बना दे, दे। अज्जू जो फेमस हो, कामा सुते, देखो, देखो कामा सुते, ये अभी अभी की स्टार हे। दूसर आदमी मन का करही पता हे? अरे मैं नहीं सोऊं इसने हम, भाई कमर दर्द करथे, कुछ नहीं हे, मुड़ तो पिराथे, लेकिन मैं काबर करहूं? देखो इधर रात के खाए, जो भी खाए, ये देखो, ये सब पड़े हे अदर कचर दुनियादारी। ये देख, काबर हमन लड़का लड़का हन, कुछ नहीं हे, है ना? अरविंद भाई भी इतना हे कि 2-2:30 बजे, 3 बजे सुतथे, हमन का खाथन, का पीथन, कोई ठिकाना, सब ऑनलाइन आवत हे। देखो पूरा इधर तरी वरी गंवाए हे दुनियादारी, काबर लड़का लड़का हन भाई। अउ अरविंद भाई ये जगह ल दे हे, अउ हम कभू होटल के डिमांड नहीं करें, काबर नहीं करें, एक एक रुपया बचही तो वो सपना हमर हॉस्पिटल के लिए जाही। महेंद्र महेश्वर जी बोले हे, कट्टर सतनामी के जवान हे, कि हमर हॉस्पिटल के सपना पूरा करना हे। तो मैं का करत हंव, मैं कपड़ा लत्ता देख इतना अच्छा पहन सकत हंव, होटल में नहीं रुक सकंव का? होटल में नहीं रुक सकंव, लेकिन नहीं, मैं यहाँ सोता हूँ ताकि जितना, अगर मैं 1 महीना हो गए, मोला 15 दिन हो गए, सोचो अगर 1 महीना मैं होटल में रुकतेंव, 1000 के हिसाब से 30,000 होथे। अउ आदमी किशन सेन ला गाली देथे, गलौज करथे, कइसे ककरो आंसू देख के, ककरो झूठा हे देख के आदमी का समझथे। लेकिन हाँ, अगर किशन सेन के अंदाज आप ला बुरा लगथे तो किशन सेन हमेशा अइसने ही रही। काबर मोर बोले के टेक्निक इहीच हे भाई, मैं काबर झुक के रहंव नहीं, काबर दुनिया कहिथे मैं शुरू से बढ़े हंव, ऐसे करे हंव, फलाना करे हंव, तो कोन सा हमार किशन सेन ह ऊंचाई में चढ़ गया आराम से। बहुत धीरे धीरे पंथी करे हंव, जस गीत गाए हंव, स्कूल में गाए हंव, दगाबाज टूरी बनाए, दुनियादार जस गीत बनाए हंव, नहीं चलिस। चल ना चल ना गुरु बाबा जी के, अमरदास जी के गीत रहिस मोर चटवा पुरी धाम, तेन ह चलिस हे। तेकर बाद दबा बल्लू तुमन मया दुलार दे हव, मैं एकदम से नहीं चढ़ के भैया, करोड़पति घर के लइका नो, महूं गरीब के लइका, लेकिन मोर बोले के अंदाज में दर्द नहीं रहय, मोर में सच्चाई रहिथे। मैं रोवा का करूं, महूं बोल सकथंव भाई, बहुत तकलीफ में हंव यार, बोल सकथंव, लेकिन नहीं, जो बल्लू ल जानथे लोगन, वही बल्लू रही, दिखावा वाला काम नहीं करंव मैं। ये सब सोशल मीडिया में ड्रामा, ये सब रोए धोए वाला, देख लो कैसे कपड़ा लत्ता दुनियादारी सब अड्डी चड्डी पड़े हे, इसने में रहा दे, मोर मोबाइल चार्जिंग लगे, आईफोन हे, एक मोबाइल होती है, बताओ, इसने स्टूडियो में कोन सुते 1 महीना, 2 महीना, साला कमर ह पिरावत दे मेर सुते सुते, कसम से कहाथंव दे मेर सुतथंव, मोर माँ की कसम कहाथंव, ए माँ की कसम खा के कहाथंव, ए अउ का बोलंव, अउ का बोलंव, ए मेर सुतथंव, ए पानी पीथंव, मोर थर्मस कहाँ हे, ए मोर थर्मस, ए। अब सोचो कोन सिंगर इसने करत होही, चलो बताओ। लेकिन नहीं, किशन सेन घमंडी हे, फलाना हे। भाई, अगर किशन सेन ला हॉस्पिटल, गरीब मजदूर मन बर हॉस्पिटल बनाना पड़ही ना, अगर हम घमंडी भी बनना पड़ही तो मैं बनहूँ, लेकिन ककरो दुख तकलीफ नहीं करंव जी, है ना? तो निवेदन हे, ये कोई चार जो दू बूंद आंसू देख के मत पिघलो, समझिए, सच्चाई वास्तविकता ल देखो। आज कोन सिंगर अइसने हे, हालात में रहे, कतना सुपर डुपर हिट हे, तो का मोर पैसा कमी नहीं? आप सबके देन से मोला पैसा मिले हे, सब चीज मिले हे, फेम मिले हे। मैं चाहता तो होटल में रुक सकता हूँ, खर्चा करवा सकता हूँ, मोर डायरेक्टर प्रोड्यूसर मन करही खर्चा, काबर नहीं करही? लेकिन मैं ये चाहता हूँ जो एक एक रुपया बचही वो हमर हॉस्पिटल के काम आए। मोर आज अगर मैं सोए से 30,000, 40,000, 50,000 बचत हे, तो वही मोर हॉस्पिटल के लिए जाही। जब तुमन एक एक रुपया, 200-200 रुपया टिकट के लिए खर्चा करके तुमन मोर तक जावत हो, तो मैं ऐसो आराम से एसी में रहूं? नहीं, नहीं। तो बस मोला पता नहीं, मैं अभी वीडियो बना के आया हूँ ऊपर से, मैं वीडियो डाले हूँ, अभी हम डाले हूँ, कामा डाले हूँ, इंस्टाग्राम में। और आओ कहूँ अरविंद सूते हुए तो अरविंद ला देखात हूँ। मतलब देखो, हमन कतना मेहनत करत हन, तो ऐसो आराम से। देखो मोर जूता, चले कि आओ। ए देख, झन उठ के आवत भैया बेचारा। उठाए बर आवत हूँ मैं। का उठाए बर? वो उठाए एक झन। अरविंद उठाएस का? हाँ। चाय बना दे का दोस्त? चाय बना दे। अरविंद, ये दे, तेरे लाइट जला। ये दे, उठेस का जी? अरे, वो कसम से कहत हँव, कोई स्क्रिप्टेड नो हे, ये दे बेचारा पड़े, देखो। अगर हमला ना पैसा के गर्मी रहतिस, पैसा ला हमन ज्यादा खर्चा करते ना, तो ऐसो आराम से मैं डायरेक्टर ला बोलतूँ, मैं हीरो हूँ, जहाँ बोलते हो ना, वहाँ मोला रुकवातिस, लेकिन मोला हॉस्पिटल बनाना हे, एक एक रुपया आप मन 100-100 रुपया देवत हो ना, एकरे दे, नहीं देखा अरविंद कुर्रे, राजश्री स्टूडियो के मालिक, देखो, काला ओढ़े। सुते हे, देखो, स्टूडियो में सुते हे। काला ओढ़े काका, देख तो। हाँ, काला ओढ़े, देखो, ये हमर जिंदगी हे। अइसने कौन डायरेक्टर और कौन सिंगर करथे, कौन हीरो करथे, मोला देखा दो बस आज तक कोई। तो ये हमर जिंदगी दोस्त, और चार ठन आंसू में दू ठन एहम तुमन पिघल गे, हमू तो ड्रामा कर सकत हन आंसू वाला, लेकिन नहीं, किशन सेन जैसे प्रेजेंट होए हे, जैसे किशन सेन हे वैसे रही, चाहे आप एला घमंड समझो, कहीं समझो, अगर घमंड समझो, तुमन ला मोहरा ले। और हमन हा कंटिन्यू 17 दिसंबर से जगत हन आप सबके प्यार पाए बर, मया दुलार पाए बर। और देख लो, अरविंद भाई से बिना पूछे मैं वीडियो बना देंव, ओकर ले माफी चाहूँ। काबर, जो रियल है वो दिखना चाहिए भाई। हाँ भाई। जो रियल है, लोगन का लगथे, ऐसो आराम से किशन सेन सुतत होही, एक अज्जू ल भी देखा, बेचारा जमीन में लेटे दो। तो सोचो, हमन काबर मेहनत करत हन कि कम से कम एक एक रुपया बच के हमर हॉस्पिटल, गरीब मन बर हॉस्पिटल बन जाए, नहीं कि हमर ऐसो आराम बर। या तुम चाहू ना, राजश्री म्यूजिक में मैं रहता हूँ, कोनो भी आके, कोनो भी मीडिया आके ना तहकीकात कर सकते हो, कभी भी, कभी भी। गलत बोलत हँव भाई? कभी भी आप ला सब, जितना मीडिया वाला है, सब ला छूट है। जेन दिन आप ला फर्क पड़े, जेन दिन आप ला समय मिले, आके गेट खोल लू, देख लू किशन सेन कैसे पड़े मिलही, अज्जू चौहान कैसे पड़े मिलही, राजश्री के मालिक कैसे पड़े। तो भाई, चार बूंद आंसू मत पिघलो, जो वास्तविकता है उसको समझो। हमन सब काबर पैसा बचाथन, काबर मरथन, ताकि हॉस्पिटल बन जाए। हमला कोई पब्लिसिटी की जरूरत नहीं है। दूसर के पिक्चर आके पहले हमर पिक्चर हिट रहिस हे, कंटेंट में दम होना चाहिए यार। नाम फेम कोई मायने रखे, छोटे सिंगर हो गए तो का भइगे, छोटे एक्टर हो गए तो का भइगे, नहीं आवत का भइगे, हमर जनता हमला चाह दिस। तो निवेदन है, इतनी दिक बात में मत आओ, है ना। हमर हॉस्पिटल के सपना है, साकार कराओ, पिक्चर देखाओ, अपन आशीर्वाद दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।